सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु मू दु। ज्वजलपा, जि सबिना डंगोल। नेपाल भाषा ख्यलय् भाषा, कला, साहित्य, संस्कृति नाप संगीत ख्यलय् थःगु ज्वः मदुगु सः थ्वय्काच्वनादीपिं हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु दथुइ ब्वयेगु छगू कुतः खः, ज्याझ्वः हलिमय् थ्वयाच्वंगु सः। ताः ई न्ह्यःनिसें साहित्य सृजना यानाच्वनादीम्ह नाप साहित्य ख्यलय् पलाः न्ह्याकाच्वनीपिन्त लँ क्यनादीम्ह छम्ह सर्जकया सः छिकपिनिगु दथुइ थौं ब्वयेगु जुइ। वय्कः खः बाखं च्वमि नाप सिर्जना अभियान समाजया छ्याञ्जे ध्रुव मधिकर्मी। झासँ वय्कःयात ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा। सुभाय्। छितः ज्याझ्वलय् लसकुस दु। सुभाय् दु। छि थौंकन्हय् गबलें गन, गबलें गन ज्याझ्वलय् झायाच्वनादी। हजुर। थौंकन्हय् चाहिँ छुकी व्यस्त जुयाच्वनादिया? थौंकन्हय् नं व हे ज्या खः, साहित्य सृजना, अले थ्व छगू झी ख्वपय् छगू संस्था दु, खलः, सिर्जना अभियान समाज, नकतिनि छिं नां कयादिल। व संस्थाया गतिविधि न्ह्याकेगु, अले पासापिन्त भचा च्वयेगुलिइ हःपाः बीगु, वय्कःपिनि सफूयात कयाः भचा नवायेगु, भचा उकी सम्पादन यायेगु, थुकथं भचा साहित्यिक ज्याझ्वलय् भचा बिजी। अले जि नेपाली भाषाखय् नं सनाच्वनागु जूगुलिं भचा उखें थुखें, गबलें उखे, गबलें थुखे जुयाच्वनेमाली। हजुर, आः थ्व नेपाल भाषा व नेपाली भाषा, निगू भाषाय् सनाच्वनादीबलय् चाहिँ गु भाषाया अप्वः नुगः क्वसाः अथवा गु भाषाया अप्वः ज्या याये चाहिँ मं दु ले छितः? मं दु ला जितः निगुलिं उतिं खः, तर अप्वः कार्यक्रम जुयाच्वनी, अप्वः जुयाच्वंगु नेपाली भाषा हे ला। तर उकिया अर्थ सदां उकी जक मखु। अय्‌सा झीसं सुरुनिसें जिं ला अझ नेपाली व नेवाः भाषा, नितँ भाषा सुरुनिसें 33 सालनिसें च्वयाच्वनागु जुल। तर आः वया नेवाः भाषायात नं चाहिँ छुं यायेमाः, छाय्‌धाःसा नेवाः भाषा भचा लिकुंकाच्वंगु, भचा सीमित नं जुल। पासापिंके, च्वइपिंके भतिचा जाँगर उत्साह मरु जूगुलिं भचा उकी ध्यान बीमाः धकाः उकी नं सनाच्वनागु दु। उकिया अर्थ चाहिँ नितँयात नं सनाच्वनेमाःगु अवस्था दु। हजुर, छि छम्ह सर्जक नापनापं समीक्षक नं जुयादी। हजुर। आः थ्व छुं नं साहित्यया समीक्षा चाहिँ छाय् यायेमाःगु खः ले? समीक्षा यायेमाःगु छगू अवस्था छु धाःसा, व च्वमिपिन्सं च्वइगु वस्तु, सृजना, अमि च्वसाखय् गुलि चिज मथू नं दयेफु। अले व चिजं मनूतय्‌त थुकी थ्व चिज दु, थ्व चिज थुकथं व्यक्त यानातःगु दु धकाः छगू समालोचना समीक्षा यायेमाःगु अवस्था छगू। अले मेगु छु धाःसा साहित्य धइगु चिज मनूतय्‌सं ब्वनेवं तप्यंक थुइगु चिज नं दइ। तर व हे तप्यंक थुइगु चिजखय् नं यक्व दुने अनेक खँत दयाच्वनीगु। व छगू सरल खँ धाःसा नं उकी दुने यक्व खँत दयाच्वनीगु, यक्व विचारत, यक्व अनुभूतित दयाच्वनीगु। व चिजयात छम्ह समीक्षकं थुकथं धयातःगु दु धकाः क्यनेगु कुतः नं खः। अले साहित्य धइगु चिज मनूतय्‌सं थुइकथं व्याख्या यानाः च्वयेगु खँ नं जुइ मखु। आः निबन्ध, बाखं, उपन्यास भचा थुइकाः धाये फइगु अवस्था जुइ। तर चिनाखँ, कविता थज्याःगु चिजय् थुकिया अर्थ थ्व धकाः व्याख्या यानाः विश्लेषण यानाः च्वयेगु जुइ मखु। अय्‌जुयाः अज्याःगु चिजया छगू समीक्षा, समालोचना आवश्यक जुइगु कारण हो। अथवा साहित्य च्वयेगु धइगु छम्ह व्यक्तिया अथवा साहित्यकारया अभिव्यक्ति खः। हजुर। आः व अभिव्यक्ति धइगु ला मनूपिछे बिस्कं बिस्कं जुयाच्वनी। अथवा समीक्षा यायेगु ज्या चाहिँ थ्व साहित्यकारपिन्त वा समीक्षाया पति लिच्वः लाइ कि मलाइ? थ्व च्वसा चिज चाहिँ प्रत्येकसिया थःथःगु अनुभूति दयाच्वनी, भावना दयाच्वनी, जिगु थःगु विचार, पासापिं थःगु विचार, छिगु थःगु विचार, वय्‌कःया थःथःगु विचार दयाच्वनी। व विचार चाहिँ गुलि तक सापेक्ष जू, गुलि तक व मनूतय्‌त चाहिँ ग्राह्य जू, गुलि तक व उक्त, व धाःगु भावना उपयुक्त जू, व नं छगू स्वयेमाःगु चिज खः। अले व विचारय् चाहिँ गुलि तक आवश्यकता खँत दु, गुलि समाजया लागि महत्त्वपूर्ण अथवा थःगु लागि नं खः धकाः व समालोचना समीक्षाखय् व खँ नं वइगु खः। अय्‌जुयाः समीक्षा समालोचनाखय् आवश्यक नं जुइ। आः गुलि च्वमित न्हूपिं दयाच्वनी अथवा स्थापितपिं नं दयाच्वनी, इमिगु विचार नं गबलें गबलें चाहिँ च्वसाय् लःलः मधाःगु अवस्था नं दु। गबलें गबलें इमिगु विचार भावनाखय् छगू चिज धायेमाःगुलिइ मेथाय् लाःगु, छगू चिज कनेमाःगुलिइ मेकथं क्यंगु चिज दयाच्वनी। आः व चिजय् व्यक्तित स्वयेगु फरक जुइ, जस्तो थःगु भावना फरक जू थें तुं स्वइपिनि मिखा नं फरक फरक जुयाच्वनी। जिं छगू प्रकारं स्वये जुइ, मेपिसं मेगु प्रकारं स्वये, मेपिसं मेगु प्रकारं स्वये। व स्वयेगु ला धइगु दु, व फुक्कं चिजया नं छगू समग्र चिज चाहिँ थ्व समालोचनाखय् नं वइ। हजुर, थ्व समालोचना यायेबलय् चाहिँ आः न्हूपिन्त समालोचना यायेगु ला छखे दत। हजुर। व स्वयाः ताः ईनिसें च्वयाच्वंपिं साहित्यकारपिं, पुलांपिं साहित्यकारपिन्त समीक्षा याये चाहिँ गुलि थाकु ले? थाकु ला चाहिँ समीक्षा नं छगू प्रकारं थाकु खः, छाय्‌धाःसा छम्ह च्वमि व्यक्त याःगु छगू भावना, व भावना थुइके माल। व भावना नाप च्वमिया गु छगू बौद्धिकता, गु चेतना खः व चिज च्वःगु खः। व चिजयात समालोचकं नं थुइके माल। अय्‌जूगुलिं थ्व थाकुइ ला खः खत, तर थाकुसां तबि नं व च्वसाया आधारय् उत व्यक्त याये जुइबलय् वया अध्ययनं व क्यनी। आः थाकु अःपु चिज ला उके दये दु। आः गुलि तक याये फु धइगु चिज नं छगू, व च्वसां हे क्यनी। अले समालोचना बांलात मनूतय्‌सं यय्‌की, बांमलात मयय्‌की, व ला थःथः थासय् दु। हजुर, आः साहित्य धायेबलय् नं बाखं, च्वखं, चिनाखं दइ। आः थ्व छुट्टै विधाया पति साहित्ययात समालोचना यायेबलय् चाहिँ छुकियात गुकथं समालोचना याये, छु खँय् बिचाः यायेमाः थें? खरु आः थ्व समालोचना यक्व सिद्धान्त नं दु, थःथः प्रकारं व थःथः थासय् दु। अथेसां तबि नं थ्व च्वया आधारय् छम्ह च्वमिं छु परिवेशय्, छु विचार, छु खँ च्वल, व च्वःगु चिज नाप समालोचकं नं व उइ परिवेश, उइ भूमिका, ब्याकग्राउन्ड लिन्यागु खँ थुइका च्वयेमाः। अले व चिजत उपयुक्त जू कि मजू, व चिजया भाषा, शैली, प्रस्तुति बांलाः कि बांमलाः, उकिं चाहिँ गज्याःगु खँ धयाच्वंगु दु, गुलि तक व चाहिँ स्तरीय जू धकाः थ्व मापन नं जुइ, लनेगु ज्यात जुइ। आः व चिजय् च्वमि नाप गबलें गबलें समालोचकया विचार ज्वः मलाये नं फु। च्वमिं छगू भावनाखय् च्वःगु जुइ फु, तर समालोचक वा व्यक्तिं मेगु भावनाखय् उत स्वयाः व्यक्त नं याये फु। थ्व पाये नं फु, तर फुक्कं चिजय् सदां पाइ धइगु खँ नं मखु, गुबलें ज्वः लाये नं फु। च्वमि व समीक्षकया थ्व भाव पाइका धयादिल छिं। हजुर। थ्व भाव पाइबलय् चाहिँ छु लिच्वः पिहां वइ ले? व छगू अवस्थाय् छम्ह च्वमिं च्वइबलय् सदां व हे अवस्था दयेच्वनी मखु नि। तर उकिया लिपा नं दये फु। तर खःसां तबि नं जस्तो आः छगू प्रकार 7 साल न्ह्यःया अवस्था व आः पाइ। तर उबलय् नं मनूतय् छगू अनुभूति, भावना, मनूतय् दुःख जुइबलय् ख्वइगु चिज, लय्ताइबलय् न्ह्यलिगु चिज ला व शाश्वत भावना दयेच्वनी नि। परिवेश जक पाइ। परिवेश पाःसां नं वइ मनूतय् अनुभूति, भावना समान जुइ फु। तर व उबलय् परिवेशया भावना व आःया परिवेशया भावना पाइ नि होला। हजुर। शाश्वत चिज ला व हे दु जुइ। व भावना पाःगु चिजत गुलि तक च्वमिपिन्सं कय्‌चाये फु ले। व ईया हिला वनाच्वंगु ईयात गुलि तक च्वमिं चाहिँ कय्‌चायाना च्वये फु, व नं छगू स्वयेगु चिज जुइ। हजुर। छिगु बिचाः कथं चाहिँ थ्व समीक्षक धइपिं मार्गदर्शक खः कि आलोचक खः ले? नितां खः छगू झीत आलोचक नं माः, छाय्‌धाःसा कुंखिने छाय् माः धाःसा, नत्र फुक्कं चिज बांलात, बांलाक च्वल, गजब धकाः थ्व चाहिँ हःपाः बी, अप्वः यायेबलय् च्वमिपिन्के छगू अप्वः गर्व, घमण्ड जिन्चुयाः ठीक जुया जुइ फु। व च्वःगु चिज सदां ठीक मजुइ नं फु। अय्‌जुयाः आलोचना नं माः, सदां आलोचना नं मखु, थ्व समालोचनाखय् च्वमिया बांलाःगु चिज, व व्यक्त याःगु भावना, वया भाषा, वया शब्द खँग्वः छ्यला, वया अनुभूति, व व्यक्त याःगु शैली, व बांलाःगु चिजत नं छगू प्रशंसा हःपाः नं बीमाः। तर सदां च्वमिया फुक्कं चिज बांलाः धकाः धायेबलय् च्वमियाके छगू छु धाःसा प्रगति यायेगु लँपु चाहिँ दी फु। आजु जिन्चुया तसकं बांलाः, समीक्षकं तारिफ याःगु दु। थुलि हे खः धकाः वइके चाहिँ जुइ, वं अझ प्रगति याये माःफु। च्वसाखय् धइगु चिज सदां व हे थासय् च्वनाच्वनी मखु। वं ला छगू तह तह छगू चिज, स्वानया चाहिँ सिँढी पलाः गय् थें छगू छगू तह चाहिँ थाहां वनेमाः। उलि थाहां वने मफुसा साहित्यया छगू विकास जूगु थर जुइ नं मखु। अले छगू च्वमिया छगू च्वसाया स्तर न्ह्याबलें व हे च्वनाच्वनीबलय् व ब्वमिपिन्सं नं व च्वमियात उलि चाहिँ बांलाः ताय्‌की मखु। हजुर, छिं नकतिनि धयादिल, च्वमियागु तारिफ यायेबलय् इपिं हानं थाहां वनी मखु धयादिल। अले थाहां वनी मखु धकाः धायेवं तुं चाहिँ बांलाःसां नं आः वइत छु कथं चाहिँ आलोचना यानादिउ ले? जि व अर्थ धइ मखु, जिं धाःसा च्वमिया न्हूपिं च्वमिपिन्त भचा छिं हःपाः बीमाः, प्रशंसा यायेमाः, व चाहिँ खः। न्हूबलय् वइत झीसं थ्व बांमलाः, थ्व मज्यू, अय् मज्यू, थ्व मयाः धकाः वइत चाहिँ हौसला वया मदया वनी। च्वयेगु उत्साह खः मदये फु। अय्‌जुयाः व न्हूपिन्त भतिचा झीसं थकायेगु वइ चिजय् थ्व बांलाः, थुकथं तुइ भिंकेमाः धकाः वइत सल्लाह नं बीमाः। वइत न्हूपिन्त आलोचना थ्यंक मखु, सरसल्लाह बी, भचा वइ मगाः मचाः, वइ कमी कमजोरी चित झीसं कुला बीमाः। अले छम्ह स्थापितयात झीसं व उलि हःपाः बियाच्वने म्वाः। बांलाःगु चिज ला बांलाः धायेमाल। तर छम्ह स्थापित च्वमियागु चिज, फुक्कं चिज बांलायेमाः धइगु नं मरु। बांमलाःगु चिज, व गलत रूपं व्यक्त यानाच्वंगु, व चिजय् न्हू पहः मरु चिज, बांलाःगु फरक, न्हापा च्वयाच्वंगु आः च्वयाच्वंगु छुं हे खास मपाःसा, वइत व फरक मजुल धकाः झीसं धाये नं माः। उथे आलोचना यायेमाः। तर अय्‌जुयाः न्हूपिं च्वमि व पुलांपिं च्वमिपिन्त स्वयेगु दृष्टिकोण भतिचा फरक चाहिँ जुइ। हजुर, आः थौंकन्हय् थ्व साहित्य ख्यलय् समीक्षक व समालोचकया भूमिका चाहिँ छु दु ले? आः छिं गुलि खँ न्यनादिल, व फुक्कं छगू समीक्षक समालोचकया भूमिकाया विषय खः। थ्व माःगु छाय् धायेबलय् सुनां छुं च्वःगु चिज च्वल, उकियात सुनां हे रेस्पोन्स मयात, सुनां मब्वन, ब्वंसां नं जिं छंगु थ्व बाखं ब्वना, उपन्यास ब्वना, चिनाखँ ब्वना, थथे च्वं, अथे च्वं धकाः सुनां मकन, सुनां उइ सफू ब्वना तक मधाल धाःसा छम्ह च्वमियात चाहिँ उति थ्व निराशाया खँ छु जुइ। व जनताया लागि, समाजया लागि, मनूतय् लागि च्वःगु चिज खः नि। तर वं च्वःगु चिज सुनानं उइत मब्वन, सुनानं उइत चाहिँ वास्ता मयात, रेस्पोन्स मयात, च्वःया अर्थ मन्त नि। अय्‌जुयाः थ्व समालोचना माःगु। अले समालोचकतय्‌सं छु धाःसा उकियागु चर्चा याइबलय्, ए, थ्व ला ब्वनेमाःगु चिज खः। थुकी थ्व चिज दु जुयाच्वन। थुकथं छम्ह च्वमियागु थ्व दृष्टिकोण दु, थुकथं धयाच्वंगु दु धकाः चाहिँ व स्वइबलय् अले उकी नं स्वइ। अले ब्वंमिपिन्सं नं छु धाःसा खँ फुक्क ब्वंमिपिन्सं उकियागु लिच्वः मबी फु, तर कम से कम ब्वंमिपिन्सं सफू स्वइबलय् उइत थ्व चिज बांलाः, मनूतय् थ्व दुःखया खँ च्वल, थुलि प्रभावपूर्ण जुइ धकाः स्वइ। उकियागु उइत च्वमित लिच्वः प्वंके, च्वमि नं छगू प्रकारं गर्वान्वित जुइ नि, हर्ष नं हर्ष जुइ। ए, जिगु बाखं ला ब्वं खनी, वा जिगु चिनाखँ ला ब्वं खनी, वा थू खनी मनूतय्‌सं धकाः व जुइ नि। अय्‌जुयाः थ्व हःपाः बीगु थ्व चिज आवश्यक। अथे थ्व समीक्षकपिन्सं चाहिँ साहित्यकारपिन्त समालोचना यायेबलय् निष्पक्ष कथं यानाच्वंगु दु कि मदु ले? आः थ्व स्वयेमाः, गुलिसिनं निष्पक्ष मयाये नं फु। न्हाचः छगू खँ दु नि, न्हूपिन्त भतिचा हःपाः बीमाःगु कथं अमि बांमलाःगु चिजत कम जक कुला यायेबलय् व निष्पक्ष ला मजुल। तर निष्पक्ष मजूसां नं तबि छम्ह च्वमियात थकायेत व न्हूबलय् वला, व कमजोर अवस्थाय् जुइ नि, वइत भतिचा गोडमेल याना धइ नि झी, व झी स्वांमा पीबलय् वइत चाहिँ अथें छु, व छु घाँय् ल्यये, उठे लः बी, इलय् याये मानि तुला। हजुर। कि छम्ह मांनं छम्ह मचायात सुसाकुसा याना हुर्के याइ नि। व भूमिका नं थ्व समालोचकं याइ। अय्‌जुयाः न्हूपिन्त उकथं यायेमाः। अले स्थापित जूपिन्त चाहिँ आः यानाच्वनेमाः। स्थापित व्यक्तितय्‌के थःगु भाषा, शैली, विषयत च्वय् च्वय्‌के छगू अभ्यास नं दयाच्वनी, वय्‌के भचा ज्ञान नं दयाच्वनी। अले उमित चाहिँ थज्याःगु खँ भचा अप्वः हःपाः बीमाली, उपप्रशंसा यायेमाली आवश्यक मजू का। हजुर, आः छिं यक्व हे समालोचना समीक्षा याना वयाच्वंगु दु। छिं थःगु अनुभवपाखें छुं च्वमिपिन्त समीक्षा यायेबलय् व च्वमिपिन्सं चाहिँ छिगु अनुभव, सिद्धान्तया लिधंसाय् अनुभव, समीक्षा यानादी। उकिं चाहिँ च्वमिया नुगलय् स्याःगु दु कि मदु ले? आःतक ला मदु, तर छम्ह निम्ह च्वमि ला आखिर मनू हे खः नि, मनूत भचा न्ह्याक्व हे भिंम्ह, न्ह्याक्व हे धाःसां नं भतिचा आलोचना याइबलय् मनूतय् नुगलय् कितिक जा जुइ। अज्याःगु छगू निगू घटना जू, तर अपाय् सकं मदु। आः नेवाः भाषाया स्थितिखे आलोचना यायेमाःगु ला दु, दु, यानाच्वनागु दु। तर सुं तं चाल धकाः उकी झी लिचिले नं खं मखु। छाय्‌धाःसा झी थःगु भाषा, झी संस्कृति गुलि थ्व 500 600 दँनिसेंगु छगू परम्परा दु खः। अज्याःगु चिज आः वयाः झीसं चाहिँ उकी न्हू चिज तने मफु अवस्था, न्हू चिज याये मफु अवस्थाय् ला झीसं थःके दु कमजोरी, थःके दु मगाः मचाः ला झीसं कुला बीमाल नि। व चिजयात कयाः सुनां भचा तं चाःसां नं व थःगु थासय् ठीक हे जुइ, तर उकित झीसं कयाः झी चाहिँ च्वनेमाः धइगु नं मदु। हजुर। आः साहित्य ख्यलय् नं थीथी कथंया समीक्षकपिं दु। छिगु कथं चाहिँ लुमंके बहःम्ह समीक्षक चाहिँ सु खः थें? नेपाल भाषाय् चाहिँ थौंकन्हय् वयाः लुमंके बहःपिं यक्व दु, तर थौंकन्हय् नेपाल भाषाया अवस्था धायेबलय् समीक्षकतय् नं मगाः मचाः कमी दु, मरु, दुपिं नं जस्तो इन्द्रमाल थज्याःपिं वन, कमल प्रकाश मल्ल थज्याःपिं मदये धुंकल, रत्नध्वज जोशी, जनकलाल वैद्यपिं, आः न्हूपिं ओली छम्ह निम्ह दनि जस्तो आः पूर्ण काजी ल, थ्व पुष्पराजजी, थें निम्ह स्वम्ह बाकी दनि, नम्रेश्वर प्रधान, आः तःम्ह मदये धुंकल। तर झी व छगू कमी कमजोरी आखः झीगु भाषाय् समीक्षकत दय्‌केगु कुतः नं मजुल। च्वमिपिन्त समालोचना नापंयागु छगू प्रकारं स्वापूपाखें नं झी कुतः मजुल। अय्‌जुयाः थौंकन्हय् लुमंके बहःगु झीसं ध्यान बीमाःगु, धायेमाःगु खँ यक्व हे दु। तर जुयाच्वंगु चाहिँ गु रूपय् जुइमाःगु खः, गुलित झी कुतः जुइमाःगु खः, अन थ्यंक जुयाच्वंगु चाहिँ मरु। अय्‌जुयाः आः समालोचक नां काःसां नं छम्ह निम्ह नां कायेगु मेपिं सुं हे मदये धुंकल। च्वमिपिं नां काःसां निम्ह प्यम्ह नां कायेगु मेपिं मदयेगु अवस्था। न्हूपिं ला झन व हे मवः अवस्था लात। थ्व ला छगू झीगु भाषा साहित्यया लागि छगू बडो दयनीय, एकदम कन्नाचायापुगु अवस्था खः थ्व चाहिँ। हजुर, आः छिं धयादिल, गुलि समीक्षकपिं मदया वने धुंकल, च्वमिपिं नं मदये धुंकल, आः दुसां नं म्हो जक दु धुंकल। आः वय्‌कःपिं वृद्धि जुइ मफुगु कारण चाहिँ छु खः ले? आः न्हूपिं चाहिँ थ्व क्षेत्रय् दुहां वये मफुगु, समीक्षक न्हूपिं जन्मे मजूगु कारण चाहिँ छु खः ले? थ्व कारण चाहिँ झी हे खः नि, झी थः हे खः नि। झीसं हे अज्याःगु अवस्था, अज्याःगु परिवेश दय्‌के कुतः मयाः। झी चाहिँ ततःधंगु खलः पुचःत खालि स्वनिगलय् च्वनाः चाहिँ हाला जक च्वन, भाषण याः जक यानाच्वन, सम्मेलन थें जू मजू हालाच्वन। झी बँय् सडकय् क्वहां वयाः झीसं खास ज्या मयात। उकिसं नं हानं छगू झीथाय् भाषिक नीति 30 वर्ष पञ्चायतया शासनं नं स्यंकल। अले उकिं लिपाया अवस्था खन झी चाहिँ मेमेगु चिज झी ब्वाँय् ब्वाँय् वन। झीत मेगु भाषा, थ्व परिवेश, राज्यपाखें नं थ्व कमजोरी कमजोरी ला वन खः। तर व खयाः नं तबि झी थः हे कमजोरी खँ थ्व जूगु खः। झीसं थःम्हं भाषा मल्हात, अथवा ल्हाइपिन्त नं झीसं छुं प्रोत्साहन बी मफुत। अले नेवाःत चाहिँ स्वनिगलय् जक सीमित जुल। नेवाःत ला स्वनिगलं पिने बन्दीपुरय्, विराटनगर, झापा, रुकुम, हुम्ला गन थासय् दु नि। तर झी ला थन नं चाहिँ छु छगू प्रकार किपू तक वने थाकुचा ला झी। थन नं पन्ति तक झी वने थाकुचा, भोटे तक वने थाकुचा, बारभिसे तक वने थाकुचा। अले झीगु भाषा लुकुना मवंसा सुयागु भाषा लुकुना वनी? हजुर। अथे आः थ्व साहित्यकार च्वमिपिं, समीक्षकपिं म्हो जूगु इलय् चाहिँ आः थ्व साहित्यकार व समीक्षकपिन्त आपाः दय्केगु, मेपिं न्हूपिं बुइकेगु त चाहिँ छु यायेमाः थें? थ्व चिजय् चाहिँ थ्व यायेमाः धकाः ला थन धयां साध्य नं मजू। आः झीसं इलय् ब्यलय् थासय् थासय् धयाच्वना नं दु। थ्व चिजय् जिम्मेवार खलः पुचः संस्थातय्सं ध्यान बीमाःगु चिज। थ्व छिं थ्व च्यूताः तयाः न्यन, जिं धायेगु चिज समग्र झीगु नेवाःतय् खलः चाहिँ नेवाःतय् दबू धकाः छु छु संस्थात दु। नेपाल भाषा परिषद, च्वसा पासा, नेपाल भाषा एकेडेमी थज्याःगु विभिन्न संस्थात दु। उमिके न्ह्यसः तयेमाःगु चिज थ्व। उमिसं चाहिँ, उमित झीसं धायेमाःगु, छिमिसं छु यानाच्वना धायेमाःगु। व ला सुनानं न्ह्यसः मतः थें च्वं। गुबलय् तक झीसं उकथं न्ह्यसः तये मखु, उबलय् तक झी थ्व हे स्थितिइ च्वनाच्वनेमाली, थ्व हे स्थितिइ झी ल्यूल्यू वनाच्वनेमाली। हजुर। छिं आपालं धइथें बाखंया पति समीक्षा यानादी। छिगु कथं चाहिँ बाखं धइगु छु खः, चिबाखं धइगु छु खः, छकः कनादीत इनाप यानाच्वना। सुभाय् दु। यक्व सना ला भचा भचा थम्हं फु यानाच्वनागु खः। आः थौंकन्हय् वयाः झी चिबाखनय् अप्वः चाहिँ, छाय्धाःसा चिबाखं थ्व फेसबुक सञ्जालं यानाः यक्व मनूतय् ध्यान चिबाखनय् वनाच्वंगु दु। चिचिहाकलं च्वसा ज्यू। आः चिबाखनय् चाहिँ छगू जक दृश्य, छगू जक क्षण, छगू जक घटनायात कयाः च्वयातःगु बाखं चिबाखं जुल। अले भचा निगू स्वंगू घटना, भचा तःम्ह पात्र, भचा व्याख्या विश्लेषण दुगु चिजत बाखं का। अले बाखं व चिबाखंके चाहिँ छगू फरक छुट्यायेमाः धाःसा बाखनय् भचा अप्वः घटनात दये फु, उकिया ई ताहाये फु। तर चिबाखनय् छगू जक ई जे, छगू जक क्षण, छगू जक घटना, छगू जक विषयके केन्द्रित जुइमाः। थुलि जक खः। अले आः थ्व बाखं चिबाखंया भेद गुलि थुकेत चाहिँ थन धायेगु स्वयाः झीसं च्वमिपिन्सं व ब्वमिपिन्सं बाखंया विषय च्वयातःगु चाहिँ समालोचना सिद्धान्त स्वयेमाल। अले नेपाल भाषाया बाखंत च्वयाच्वंपिं यक्व दु नि बाखं च्वमित, वय्कःपिनिगु बाखं चाहिँ स्वयेमाल। अले बाखं धाये थें धकाः नं सी। अले चिबाखं नं छगू प्रकारं थुकथं चाहिँ चिबाखं च्वयाच्वंगु गुलि तक सफूत पिहां वःगु दु स्वयेमाल। खतु आः नेपाल भाषाया अप्वः थें पिहां वःगु चिबाखनय् चिबाखंया रूपय् चाहिँ मवःनि, तर कुतः ला जुयाच्वंगु दु। चिबाखं धायेवं चिचाहाकः च्वयेगु जक चिबाखं, ताहाकः च्वयेगु ताहाः बाखं, उकथं वनाच्वन। व हाकःया रूपय् मखु कि, उइत झीसं छगू सैद्धान्तिक रूपय् स्वयेबलय् चाहिँ चिबाखं धायेगु छगू जक क्षण, छगू जक घटनाके केन्द्रित जू स्वयेमाः। बाखनय् वस्या भचा ताहाः, ईया आकार दी, उकी लगभग 2-4 वर्ष, 4-5 वर्ष ई दये फु। तर चिबाखनय् व छगू जक क्षण जुइ, उकी व हप्ता दिन जुइ मखु, महिना नं जुइ मखु, वर्ष नं जुइ मखु। हजुर। आः छिं नकतिनि नं धयादिल, थ्व सामाजिक सञ्जालं यानाः चिबाखं आपालं च्वयेगु कुतः जूगु दु धकाः। आः थ्व सामाजिक सञ्जालय् थ्व चिबाखंत पोस्ट यानाः थौंकन्हय् मनूतय्सं वये ब्वनाच्वंगु इलय् चाहिँ थ्व सफू पिकायेमाःगु आवश्यक दु कि मदु ले? सफू पिकायेमाः दु। झीथाय् थ्व डिजिटलया प्रविधि वःसां, सामाजिक सञ्जाल वःसां, व मोबाइलय् स्वयेगु जूसां नं व उकिं झीत भाषाके ला भचा व प्रचार प्रसार यक्व चाहिँ ग्वाहालि याः। तर सफूया रूपय् अलग आःतक नं झीथाय् न्ह्याक्व हे प्रविधिया विकास जूसां तबि नं मनूतय्के व प्रविधि अनुसारया मनूत तयार मजूनि। हजुर। अय्जूगुलिं सफूया नं उलि आवश्यक। अले मेगु छगू प्रविधिया विकास जुल, प्रविधिया विकासत सुनां अप्वः छ्यल धायेबलय् न्हू पुस्तां अप्वः छ्यल। व न्हू पुस्तायात चाहिँ झीसं व डिजिटल माध्यमं नं झी चाहिँ थःगु भाषा प्रचार प्रसार वने मफुनि। अय्जुयाः नं झीत चाहिँ थ्व सफू नं छगू आवश्यक, सफू ले छगू देछानागु ला। अबलय् नं झीत डिजिटल माध्यम दछि पुलांगु वा 2 ला 3 ला पुलांगु माले माले कि तनावनी चिज उकी समस्या दु, मरिगु समस्या दु। थ्व धइगु चिज ला थ्व युगंनिसें परम्परांनिसें वयाच्वंगु चिज, थुकिया दस्तावेज दय्का तये ज्यू, थुकिया सञ्चय याये ज्यू। तर डिजिटल माध्यमत झीसं आःतक नं उकथं सायद याये थाकु थें च्वनी। हजुर। आः थ्व खँल्हाबल्हाया झ्वलय् चाहिँ छिं च्वयादीगु छपु बाखं न्यंकादी ला थें? ज्यू। छपु जिं चिबाखं न्यंके, लुँया संसारय्। छेँय् बौ नाप कचवं जूगुलिं राम कलाः ज्वनाः पिहां वयाः डेराय् च्वंगु खः। वया नकतिनि जक ब्याहा जूगु। राम कलाः नाप छन्हु चाःहुलाच्वंगु। चाःहिउहिउं उपिं गुँया लिक्क थ्यन। उबलय् लाक्क राम सीता निम्हसिनं लुँयाम्ह चला खन। ओहो, गपाय्सकं बांलाःम्ह चला। लुँयाम्ह चला ज्वने फुसा वया भाग्य हे हिली। मेगु छुं हे याये माली मखु, डेराय् नं च्वने माली मखु। उमिसं बिचाः यात, अले राम सीतायात डेराय् त्वःताः लुँयाम्ह चला ज्वनेत पिहां वन। राम लुँयाम्ह चला ज्वनेत ल्यूल्यू वन। चला गुबलें उखे, गुबलें थुखे तिंतिं न्हुयाः ब्वाँय् जुल। राम चलाया ल्यूल्यू ब्वाँय् ब्वाँय् जुल। गुलि कुतः यानाः नं ज्वने मफुसेंलि राम घाँय् छमु ज्वनाः चलायात क्यनाः सःतल। चलां रामया ल्हातय् च्वंगु घाँय् मस्वः। चलां रामया ल्हातय् च्वंगु घाँय् मस्वः। व तिंतिं न्हुयाः बिस्युं बिस्युं जुल। राम धाःसा वया ल्यूल्यू ज्वनेत मदिक्क जुयाच्वन। चला बिस्युं बिस्युं जुयाः गुँइ दुहां वन। वयात ज्वनेत राम नं ल्यूल्यू वन। गुँइ दुने थ्यनेवं अन राम तःधिक, चिधिक, अनेतनेयापिं झंगः व जन्तुत खन। उमित खनाः व झन अजू चाल। अन वं खंपिं किसि, सल, खराचा, धुँ, भालु, ध्वं, झंगः दक्व दक्व हे लुँयापिं। आः राम चला जक मखु, न्ह्याम्हसित नं ज्वनेत गबलें किसिया ल्यूसा गबलें सलया ल्यू ब्वाँय् ब्वाँय् जुल। ब्वाँय् ब्वाँय् जुजुं राम लुँया संसारय् तन। हजुर। आः थ्व छिं च्वयादीगु बाखं तसकं बांलाः, सुभाय् दु छितः बाखं न्यंकादीगुलिं। हजुर। आः न्हाचः धइथें थीथी मनूतय् विचार फरक, हजुर, बिस्कं बिस्कं जुयाच्वनी। अथे छिं चाहिँ थ्व बाखं नं छु धयात्यंगु खः, व छकः नं कनादिसँ। आः थ्व न्हाचः थ्व समीक्षा यायेमाः अवस्था दइ थ्व का। आः थौंकन्हय् गुलिसिनं सामान्य मनूतय्सं थू भाषां च्वइ, गुलिसिनं व थू भाषां जस्तो आः जाने धुन ला, क्यने धुन ला, गन वना धकाः उलि न्ह्याम्हसिनं थ्यू चिज। तर थ्वयागु चिज चाहिँ साहित्य जुइ मखु का थ्व चाहिँ। साहित्य थ्व खँ वये फु, तर थ्व साहित्य जुइ मखु। साहित्यके भतिचा त्वपुना च्वयेगु जुइ, भतिचा फरक नक्सां, छित तप्यंक छुं खँ धायेमाःसा मधासे भचा हीका। जस्तो झी इज्जत स्ववन कि मनूत इज्जत धाइ मखु नि, वया न्हाय् ध्यन धइबी। हजुर। धात्थें न्हाय् ध्यंगु ला मखु नि। तर व छगू धायेगु तरिका, झीसं फरक नक्सां धायेबलय् मनूत व छगू दुने थ्यंक थीगु का। आः थुकी लुँयागु, थ्व जिं नकतिनि ब्वनागु बाखं लुँया संसारय् धाःगु चाहिँ थ्व रामयागु छगू रामायणया छगू प्रसंग, उकी राम वनवास वनीबलय् अन सीतां छम्ह लुँयाम्ह चलां खनी, वयात ययु, अले राम वयात काः वनीम्ह। आः थ्व लुँयाम्ह धायेबलय् चाहिँ मिस्तय्त लुँप्रति भचा आकर्षण दइ नि। लुँयाम्ह खनेवं वयात चाहिँ भचा लोभ लगे जुइ। लुँयाम्ह ज्वनेसा गय् जुइ धकाः जुइ। अले राम वया ल्यूल्यू वनीगु, मखु ला। व रामायणया घटना ला का, चलां स्यात, व ला लुँयाम्ह मखु, खालि भ्रम जक जुल। व, तर थौंया संसारय् मनूत चाहिँ, आः नं मनूत चाहिँ लुँप्रति आकर्षक नि मिस्त। लुँया तिसा ज्या ज्या तुया जुइ। न्ह्याक्व हे थिके जूसां मनूत लुँयागु लागि छगू प्रकारं एकदम नये त्वने कम याना, यानासां लुँया तिसा तिया एकदम आः थ्व गुलि थ्यन मखु ला, 2 लाख थ्यन मखु ला, अय्नं लुँप्रति मनूतय् मोह कम मजूनि। तर आः स्वया मनूत थुकी क्यनेत वःसा व राम व कलाःया लागि लुँयाम्ह चलां ज्वं वं ला अन थ्यनेवं चाहिँ लुँयाम्ह चाहिँ फुक्क चिज खन नि। अले व अन हे तंगु चिज। अय्या थौंकन्हय् मनूत धिबाया, कमय् यायेगु मोहखे, लुँ मुनेगु, धन सम्पत्ति जोडे यायेगु मनूत चाहिँ तनाच्वन हे अर्थ शहरय्। आः झी छेँय् छगू गुलि मनूत विदेश वनाच्वन, कमय् यायेत वनाच्वन। गुलि मनूत अन हे तनाच्वंगु दु नि। गुलि मनूत अन हे जीवन फुकाच्वंगु दु। थ्व खः मनूत कमय् यायेमाःगु थ्व थासय् दु, तर मनूत उप्वः कमय् यायेमाःबलय् मनूत उकी तनीगु। हजुर। व चिज क्यनेत्यना। हजुर। छिगु कथं चाहिँ छिं थः नं बाखं च्वयादी, समीक्षा नं यानादी। हजुर। छिगु कथं आख्यान च्वयेबलय् चाहिँ छु खँय् बिचाः यायेमाः? आख्यान च्वयेबलय् मखु, आख्यानय् व छगू प्रकार तत्त्व दइ, जस्तो बाखं, आख्यान, उपन्यासय् छगू घटना, कथावस्तु दइ, मखु ला, छुं छगू चिज, उकी छम्ह, उकी पात्र दइ, अले पात्रया छगू मनोविज्ञान दइ, उकी घटनात, उकी चरित्र, छम्ह पात्र दइ, व पात्र गज्याःम्ह पात्र ले, मखु ला। अले व पात्र चाहिँ सोझाम्ह खःसां नं सदां व सोझा जुयाच्वनी मखु नि। परिवेशं, परिस्थितिं वयात गबलें हारां यानाबी, वयात गबलें चाहिँ बदमास, वयात चाहिँ गलत लँय् यंकाबी। अथवा गुम्ह गलत पात्र जूसां नं, गलत व्यक्ति जूसां नं वयात अवस्थां वयात चाहिँ सही लँपु हयाबी, थज्याःगु घटनात। अले व घटनाप्रति परिवेशया खँ, अले चरित्र चित्रण, हे चरित्रया, छगू टाइमय् छम्ह मनू, मेगु टाइमय् छाय् व हिलावन धइगु चिज, अथवा थ्व समाजय् जुयाच्वंगु घटना वयात गज्याःगु लिच्वः लाकल, थज्याःगु यक्व खँत दइच्वनी। थ्व चरित्र जुल, पात्र, उकिया मनोविश्लेषण, घटना, अले प्रस्तुति, अले छगू व धायेत्यंगु शैली, शिल्प, वया खँ त भचा च्वमि चाहिँ भतिचा हीकाः भचा बांलाःगु शब्द खँग्वः छ्यलाः वया मनोभावना व्यक्त याना च्वइ। थज्याःगु चिजत बाखंया तत्त्व, उपन्यासया तत्त्व नं थ्व हे खः। आः थ्व चिजत माः का, नत्र झीसं खरखर सर्र च्वयाः छम्ह सर्र मनू अथवा सुं छम्ह मनू भाषण ब्यूगु चिज व आख्यान जुइमाः। उकी आख्यानया खँ दयेफु, बाखंया विषय दयेफु, तर व अथे नवाःगु जुइमखु। उकी ला छगू परिवेशया चित्रण दयेफु, अनेक चिज दयेफु। थ्व बाखंया तत्त्व, उपन्यासया तत्त्व खँ कनीगु चिज का। हजुर, अथे आः छिं नं थःगु जीवनया आपालं धइथें ई थ्व साहित्य च्वय्, साहित्य सिर्जना यायेगुलिइ फुकाच्वंगु दु। अथे नेपाल भाषा एकाडेमीया प्राज्ञ नं जुयादी। नेपाल भाषा एकाडेमी, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान। ए, हजुर, उकिया प्राज्ञ नं जुयादी। हजुर। छिगु अनुभव कथं चाहिँ समाजय् साहित्यकारया छु थाय् दु ले? समाजय् साहित्यकार एकदम तःधंगु थाय् दु नि। खलु समाजय् फुक्कसिया थःथःगु थाय् दु। छम्ह बुँज्याम्ह, किसान याःगु, ज्यामिया नं वया थाय् दु, ज्या याइम्हसिया फुक्कसिया थाय् दु, थःथःगु थाय् दु। व थाय्‌प्रति व व्यक्तियागु भूमिका सम्म झीसं स्वयेगु खः। जस्तो छम्ह ज्यामिया ज्या मयाःसा व ज्यामिया अर्थ हे मन्त। छम्ह ज्यापु चाहिँ बुँज्या मयाःसा ज्यापुया अर्थ हे मन्त। छम्ह च्वमि समाजया खँ थःगु अनुभूति मदुसा व च्वमिया नं अर्थ मन्त नि। फुक्कसिया अर्थ दु। तर उकी मध्ये च्वमिया भचा विशेष छाय्‌धाःसा वं समाजयात खनाच्वनी, समाजं लिनेयागु चिज, समाजया दुने, अले समाजं लिपायागु चिज नं खनी। व चिजत वं कनीबलय् छगू प्रकार मनूतय्‌त चेतना थनाबी। आः गुलि मनूतय्‌सं चाहिँ ब्वनातःगु दुसां, स्यूसां गुलि उके चाहिँ दिमागय् मदयेफु। तर छम्ह च्वमिं खंगु चिज, व मनूतय् मनोविज्ञान, मनूया दुनेया खँ कनी थुइकी। व कनाबीबलय् छगू चिज चेतना नं वइ। अय्‌जुयाः झीसं चाहिँ ब्वनाः नं गुलि खँ सीके फु नि। हजुर। मला, झीसं व विदेशय् वनेमाः धइगु नं मरु। विदेशया खँ झीसं च्वय्‌तःगु खँ नं सीके फु। पिन्यापिं मनूतय् खँ गय् खः, अमिगु जीवन गय् खः, अन गज्याःगु प्रकारया समाज दु, ब्वनाः नं सीके फु नि। झी अन हे वनेमाः धइगु नं मरु। अय्‌जुयाः उकियागु च्वमितय् छगू विशेष महत्त्व दु। अले छगू हानं छगू चेतना त हीका बी जूनि, विचार बी जूनि, च्वमितय् अझ भूमिका छाय्‌धाःसा थ्व समाज परिवर्तन, समाज हिलाबुलाके च्वमितय् भूमिका दु कारण उकी खः। हजुर, आः छिं धयादिल, च्वमि यानाः चाहिँ मनूतय्‌गु चेतना परिवर्तन याइ, आः मनूतय्‌सं साहित्यकारं समाजय् खँ नं थनाबी, हजुर। लँ नं क्यनाबी धयादिल। आः थौंकन्हय् साहित्यकारपिन्सं नं व हे कथं च्वयाच्वंगु दु कि मदु ले? थौंकन्हय् च्वमिपिन्सं व हे च्वइगु खः, तर आः झीगु भाषाया खँके थौंकन्हय् उकथं चाहिँ च्वयाच्वंगु मगाः धकाः। च्वपुं भचा चाहिँ जस्तो संख्या ला केही त दु, तर उपिन्सं च्वयाच्वंगु चिज समाजयात हिले ख्वइ कथं, समाजयात छगू प्रकारं चिज कुतिन्याइ प्रकारं जुइत भचा मफुनि का। न्हूपिं च्वमित मवल, पुलांपिन्सं नं अप्वः च्वइ मच्वन, अले झीथाय् अध्ययन, अभ्यास याःगु नं छगू कम जुजुं वन। अय्‌जुयाः गुलि झीसं वयेमाःगु, समाजयात गुलि कथं झीसं थुइके माःगु खः, समाजयात दुग्यंक स्वये माःगु खः, व झीसं याये मफुगु चिज नि झीगु छगू प्रकारं अवस्था उलि बांलाः चाहिँ मजूनि। हजुर, अथे आः साहित्यकारं समाजयात हिले फइगुपट्टि शक्ति दइ, अथे साहित्यकारं चाहिँ गुज्याःगु किसिमयापट्टि साहित्य सृजना यायेमाः ले? बरु आः झीसं साहित्यकार थज्याःगु सृजना यायेमाः धइगु चाहिँ व खनी फु। व स्वतः सर्जक, साहित्यकार, च्वमि चाहिँ छगू थुइकेगु चिज खः। वं ला समाजयात स्वइ, समाजया कमी कमजोरीयात स्वइ, हिकी, वं छगू न्हू विचार नं बी। थ्व हे विचारं झीत चाहिँ ब्वनीपिन्सं नं उकियात विचार नाला कयाः अले वं थःत हिपा उत्परिवर्तन याइ नि। अय्‌जुयाः च्वमि चाहिँ थथे च्वयेमाः, अथे च्वयेमाः धकाः धाये व जुइ मखु। गुलि चिज झीसं व च्वमितय् च्वसापाखें थुइके फइ, गुलि झीसं समाजय् वइगु हिपाखें, आः गुलि छगू नकतिनि न्हाचः व फेसबुक, व सामाजिक सञ्जालया विकास खः। उकिं यक्व यक्व खँ तयाच्वंगु दु, उकिं नं झीत भौ हिपा बियाच्वंगु दु। जस्तो फेसबुक सञ्जालय् गुलिसिनं चाहिँ समाजय् जुयाच्वंगु बांमलाःगु खँत चाहिँ कुलाच्वंगु दु, उकिं नं झीत चेतना ब्यू नि। अज्याःपिं यक्व चाहिँ युट्युबरत नं वइच्वंगु दु नि। हजुर। उमिसं नं छगू छगू झीत चेतना ब्यू नि। समाजय् जुयाच्वंगु फोहोर मैलात, गन्दगीत एकदम थथे मजू, अथे मजू धयाच्वंगु चिज। च्वमिं जक धयाच्वंगु मरु, मेमेपिन्सं धयाच्वंगु दु। जस्तो आः छम्ह ज्यापुं चाहिँ ज्या याइबलय् उइत चाहिँ सामग्री, साधन, त्यो साः मरु चिज, उइत चाहिँ इलय् चाहिँ व सिँचाइ व्यवस्था, लःया व्यवस्था मरु चिज, राज्यं वइगु चाहिँ ज्यालात बी मफु चिज, यक्व चिजत दु नि। व ला फुक्कसिनं थःथःगु भूमिकां धयाच्वंगु चिज, व चेतनाया चिज खः नि। व चिजयात कयाः झीसं च्वमिं भचा उप सशक्त रूपं व्यक्त याये फु का। व चिज यायेमाःगु थुथाय् झीसं भचा अध्ययन, यो अभ्यास मगाःगुलिं यानाः थ्व भचा कम जुयाच्वन का। हजुर, अथे छिं च्वयादीगु साहित्य नं मेपिन्सं ब्वनी, न्यनी। छिं च्वयादीगु साहित्यपाखें चाहिँ ह्यूपाः वःगु दु कि मदु ले? आः थ्व जिं हे स्वयेगु चिज जुइ मखु। आः व थ्व छम्ह च्वमियागु खँ ह्यूपाः वल धकाः धाये फइ नं मखु। थ्व छगू इलंनिसें, ताःहाक इलंनिसें वइच्वंगु अवस्था खः। झीगु नेपाल भाषा साहित्य खँय् नं न्हापा व मल्ल कालय्‌निसें च्वयाच्वंगु खँ नं व नं परिवर्तन खः। उबलय् जुजु महारानीपिन्सं नं च्वयाच्वंगु खँ नं यक्व मनूतय्‌सं थुइक दाफा भजनया पाखें उबलय् च्वयातःगु चाहिँ भक्ति संगीत छु, भक्ति नाप स्वापू दुगु चल। उकिं लिपा चाहिँ प्रजातान्त्रिक कालय्, पुनर्जागरण कालय्, अले थ्व न्हू बाखंया सिलसिलाय् थ्व फुक्कं चिजं छगू छगू मनूतय् ह्यूपाः ला हयाच्वंगु दु। तर थुकिं जक ह्यूपाः हःगु धकाः धाये फइ मखु। छगू सफू खँ, छम्ह च्वमियागु खँ मखु। थ्व ला छगू परम्परागत वयाच्वंगु खः नि। झीसं चित्तधर हृदय स्वयाच्वना, प्रेमबहादुर कसाःया स्वयाच्वना, मखु ला। थुमिगु साहित्य ब्वनाः न्हू पुस्ता तयार जूगु खः। थुमिगु नं छगू उबलय्‌यागु समाजयागु चिजत कयाः ह्यूपाः हयेमाः धकाः गुगु छगू आह्वान यानातल। व चिज वयाच्वंगु खः नि। अय्‌जुयाः साहित्य, थ्व हे साहित्य खँ, थ्व हे च्वसां धाये फइ मखु। व ला छगू परम्परानिसें वयाच्वंगु, व ब्वनाः झीके व ह्यूपाः खः नि। हजुर, आः छिं धयादिल, आः परम्परानिसें वयाच्वंगु साहित्य जुल, थ्व साहित्ययात झीसं सामाजिक कथं नं काये जिल, ह्यूपाः हइगु जुल। आः थ्व हे कथं चाहिँ झीसं थ्व साहित्ययात चाहिँ व्यावसायिक रूपं यंके फइ कि मफइ ले? यंके फइ, मफइ धइगु खँ मदु। तर व्यावसायिक रूपं यंकेत व छगू प्रकारया आधार दयेमाल। आः झीगु सफू हे पिके पिहां वयाच्वंगु मदु, पिहां वःसां कम पिहां वयाच्वंगु दु। उकी मध्ये नं झीगु लागा धइगु चाहिँ स्वनिगलय् दुने जक जुल। स्वनिगलय् नं झी निश्चित थासय् जक जुल। झी ला झन झन लिकुना वन नि। झी ला झन तब्या जुनेमाःगु थासय् लिकुना वंगु जूगुलिं झीगु थ्व व्यावसायिक तखेगु चाहिँ लिच्वलाःगु दु। आः झी उपत्यकां स्वनिगलय् पिहां वने मफुत। पिने च्वंपिं दु। खः दु, पिने छम्ह छम्ह मस्वल खये फु। तर न्हाचः छगू कनाथें नेवाः देय् दबू संस्थात दु। व ला कम्ति नं नेपालयागु 75, 76 जिल्ला मखुसां 50-60 वटा जिल्ला ला दु नि। व जिल्लाय् इमिसं छु यानाच्वन ले? जस्तो आः थ्व भादगाउँ टिभी हे दु, व नं थ्यंल कि मथ्यं ले? इमिसं स्वल कि मस्वल ले? अथे मेमेगु टिभी दु, थ्व साहित्य दु, व चिजत व संस्था खलः पुचः। खालि व ला वर्षय् छकः साधारण सभा यानाः, निदँ स्वयाः छकः व्यक्ति ल्ययाः पदाधिकारी जुइ मखु, उमि भूमिका छु ले? उमिसं छु यानाच्वन? झीगु साहित्य, भाषा, संस्कृतियात व ला बिचाः यायेमाल नि। नेवाःत खालि स्वनिगलं पिने नं नेवाःत दु। उमित नेवाः धायेवं छु कि छु माः? भाषा माल, उमि संस्कृति माल, मखु ला, व छगू समाज माल, व समाजय् झीगु भाषा, संस्कृति, व्यक्ति दुहां वंगु दु कि मदु ले? थ्व चिजय् इमिसं ध्यान मब्यू। अय्‌जूगुलिं झी व्यावसायिकता ला झन झन कम जुइ स्वाभाविक हे खः नि। हजुर, छिं धयादिल, थ्व सफू स्वनिगलं पिहां मवं धयादिल, स्वनिगलय् दुने च्वंपिन्सं जक ब्वनाच्वन। अथे भूगोल कथं, समाज कथं मनूतय्‌गु भाषा परिवर्तन जुयाच्वनी। आः थ्व भाषां यानाः चाहिँ थ्व सफूलय् लिच्वलाइ कि मलाइ ले? लिच्वलाइ। गय् साहित्य खँ समाजय् लिच्वलाइगु खः, समाजय् भूगोलय् पिने वनाः लिच्वलाइ। जस्तो झीगु आःयागु साहित्यखय् केवल झीगु थःगु जक खँ नि मखु, आः विश्वव्यापीकरणया पिनेयागु खँ नं वइ। जस्तो गुलि नेवाःत आः चाहिँ नेपालय् जक मखु नि, विभिन्न मुलुकय् दु नि, युरोप, अमेरिका, न्युजिल्यान्ड, जापान, यक्व थासय् दु। अन च्वंपिनिगु चाहिँ विचार, भावना झीगु स्वयाः भचा पाये फु नि। उपिं नं थ्व झीगु साहित्य वये फु। अन नं झीगु साहित्यत स्वयेमाःगु दु, झीसं उमित स्वयेमाःगु दु। अय्‌जुयाः आः नेवाःत धायेवं केवल स्वनिगलय् दुने जक मखुत, नेपालय् जक मखु, पिने नं दु। आः उमित झीसं क्याच याये फु कि मफु ले? अन च्वंपिं नेवाःतय्‌त झीसं चाहिँ नेवाः धकाः क्याच यायेगु झीके छु लँपु दु ले? व स्वापू ला झीत माल नि। आः व स्वापूया लागि सुनां कुतः यायेगु खः? थुकिया लागि चाहिँ संस्थापिसं कुतः यायेमाल कि साहित्यकारपिसं साहित्य च्वयाः कुतः यायेमाल कि गथे यायेमाल? व फुक्कसिनं कुतः यायेमाः। छम्ह व्यक्तिं नं कुतः यायेमाल, छम्ह च्वमिया ला भूमिका अलग दु हे दु, वं ला चाहिँ च्वयाइ। तर व स्वयाः नं चाहिँ थ्व नेवाःतय् खलः पुचः धयाच्वंगु उपिं छाय्, व खलः पुचः धयागु छम्ह व्यक्ति मखु नि। छम्ह व्यक्तिया थःगु भूमिका दु थें खलः पुचःया ला व स्वयाः उपभूमिका। अन ला चाहिँ छगू फुक्कसिया पुचः खः नि। जस्तो साहित्यकारतय् छगू खलः पुचः, व संस्थाया ला। नेवाःतय् खलः पुचःया छगू व ला। उमि भूमिका ला दु नि, फुक्कसिया थःथःगु भूमिका दु। व भूमिका अनुसारं ज्या चाहिँ जुइमाल बस। हजुर। आः छि छम्ह बहुभाषा साहित्यया अनुरागी जुयादी। आः व हे कथं मेगु भाषाया तुलनाय् चाहिँ नेपाल भाषाया साहित्य व साहित्यकारया स्तर छु दु ले? आः थ्व तुलना यायेबलय् चाहिँ भचा मजिफु। झीगु भाषाया विशेषता महत्त्वपूर्ण हे झीगु भाषाया इतिहास परम्परा ताहाः। थुकी चाहिँ झी गर्व यायेमाः। तर मेमेगु भाषाया न्ह्यःने वइबलय् झीसं उलि गर्व यायेमाःगु अवस्था मथ्यनी। कुतय् मजूनि छगू प्रकारं। गुगु प्रकारं जुयाच्वंगु खः, उकित झीसं न्ह्यःने यंके मफयाच्वनी। झी झन झन चाहिँ लुने लाःगु अवस्थाय् थनाच्वंगु दु। थ्व ला निश्चित हे खः। अय्‌जुयाः आः थ्व आलोचना नं मखु, झीसं थःत म्हसीके माःगु खना। जब झीसं थःत हे म्हसीके मफुसा, झी मेपिं नाप तुलना याये फइ नं मखु। अय्‌जुयाः थःम्हं म्हसीके माल। अले मेपिं नाप तुलनाया अवस्थाके झी थ्यंके माल। आः थ्व चिजय् जिं तःकलं पासापिन्त धयाच्वनागु खः, तर झीसं भचा थःगु अवस्था स्थापित यायेगु, थःगु अवस्था भचा बांलाकेगु, झीके नं छुं चिज दु, साधन स्रोत मरु मखु दु, व चिजय् चाहिँ इलय् छ्यले माल, व छ्यले फय्के माल। तर थुके पाखे चाहिँ खासै ध्यान वंगु चाहिँ मखना। हजुर। अथे छम्ह साहित्यकार न्ह्यःने वयेत, प्रतिष्ठित जुइत सफू हे पिकाये माःगु खः ला ले? सफू मपिकाय्‌कं प्रतिष्ठित मजुइ खः कि, मनूतय्‌सं म्हमसीगु खः कि गथे खः? आः वया छगू प्रकारं सफू छाय् माः धाःसा, वइत च्वमि खः, वया परिचय धायेवं सफू मन्त कि मनूतय्‌सं मस्यू अवस्था थ्व। न्हापा सुरु सुरुके न्हापा जब व प्रिन्टेड, व छपाइखाना सुरु जूबलय् मनूतय्‌सं चाहिँ छगू छगू पत्रिका पिहां वःगु दुसा का, छगू रचना पिकाःगु जुइ का। तर आः व अज्याःगु पत्रिका मनूतय्‌सं स्वये मजुल, पत्रिका प्रकाशन नं कम जुजुं वन। अय्‌जुयाः चाहिँ सफू माःगु कारण चाहिँ थ्व ईया आवश्यकता नं खः। खः दु, अय्‌ला चाहिँ सफू हे माः धइगु मरु थ्यंक च्वःसां नं का। तर झीथाय् पत्र पत्रिका कम जुजुं वनाच्वंगु अवस्थाय् मनूतय्‌सं पत्रिका, छगुलिइ छगू रचना, मेगुलिइ फुक्क मुनाच्वनी मखु। अय्‌जुयाः व्यक्तिया लागि छगू सफू जुइबलय् स्वइपिन्त नं व उकी व व्यक्तियागु छगू समग्र चित्र दइ धकाः थुइके फइ। अय्‌जुयाः सफूयागु चाहिँ आः वया चाहिँ महत्त्वपूर्ण चाहिँ भूमिका दत। भूमिका ला दत, आः थ्व मनूत म्हसीकेत, साहित्यकारत म्हसीकेत चाहिँ सफू हे माःगु जुल। सफू हे माः धकाः चाहिँ आः नं चाहिँ मधाये, तर सफू माःगु अवस्था चाहिँ आवश्यक खः धकाः। नत्र सुं छम्ह च्वमियागु च्वसा धकाः ले वं विभिन्न पत्र पत्रिका छापे जुइ फु। छम्ह ब्वमि चाहिँ फुक्क माः जुइ मखुनि। छम्ह शोधकर्ता, समालोचक माः जुइ। तियु वनाः चाहिँ माः जुइ, अथवा च्वसा पासा लाइब्रेरी नं माः जुइ, वा मेथाय् वनाः लाइब्रेरी माः जुइ, वइ रचना ब्वनेत। तर छम्ह ब्वमि ला अन वनाः माः वइ मखुनि। हजुर। पनौतीम्ह व्यक्ति चाहिँ कीर्तिपुर थ्यंक छम्ह व्यक्तियागु रचना ब्वनी मखु। अन छम्ह हंगुरखं वनी मखु। हजुर। तर सफू जुइबलय् समग्र रूपं अन थ्यंके फत। खः दु, व डिजिटल माध्यमं नं छगू PDF दय्‌काः छ्वये फु। तर व अवस्थाया लागि झी उलि चाहिँ प्रिपेयर्ड मजूनि। अले व प्रविधि फुक्कं चाहिँ भेले पुने मफुनि। हजुर। अय्‌जुयाः सफू दुसा सफू थ्यंके छगू याउँगु माध्यम खना। अय्‌जुयाः सफू दुसा व व्यक्तियागु परिचय छम्ह च्वमिके, च्वमिया थ्व थ्व सफू पिदन धाःसा अःपुइ। हजुर। अथे छुं ई न्ह्यः थ्व सृजना अभियान समाजपाखें सफू ब्वज्या नं जूगु जुल। हजुर। थुकथं ज्याझ्वःया महत्व चाहिँ छु जुल ले? थ्व यानाच्वने माःगु छाय् धाःसा आः झीगुलि गतिविधित, ज्याझ्वःत जुयाच्वंगु दुसां नं फुक्कसित केचय् प्रकारं जुइमाल। अले थ्व सृजना अभियान समाजपाखें थ्व सफू ब्वज्या यानागु सुचा कम से कम व छगू दिनय् जूसां नं मनूतय्‌त मुंकाः सफू छु छु पिहां वल धकाः सीके फइ यायेगु खः। अले आः नेवाः सफू नं छगू प्रकारं ब्वज्या नं मजुल। अले नेवाःतय्‌गु सफू गन कायेगु धकाः थ्यन मन्त नि। येँ छथाय् दु, नरदेवी, मेथाय् गन नेवाः सफू सुने माल गन काःगु नि मरु। व नं छगू अवस्था ला। अले थौंकन्हय् व चिबाखं छगू लहर वयाच्वंगु जू नि। अले चिबाखंयात भचा फोकस नं याये धइगु बिचारं चिबाखं ब्वज्या यानागु। अले उकी झीसं नेवाः भाषा सफू नं तया। आः नेवाः भाषा अपाय्‌च्वं सफू नं पिदनाच्वंगु मरु, दुसां नं कम जुल। अले नेवाःतय्‌के छगू भतिचा चेतनाया अभाव नं जू। उपिं चाहिँ च्वये ला च्वयाच्वंगु दु, तर च्वया नाप नापं उकित भचा व्यापक यायेगु। झी न्हाचः धयाथें दु, मेमेगु भाषा नाप झी नं थःगु स्थिति बल्लाके माः धकाः वने माल। तुलना यायेत माल नि, नत्र छु भाषा स्वयाः झी न्ह्यःने लाः धायेगु, सुयागु स्वयाः झी न्ह्यःने लाः धायेगु। अथवा जि च्वये ला, व च्वये ला, अथवा छ च्वये ला, व च्वये ला धकाः छगू प्रकारं तुलना नं माल। नत्र झी न्ह्याबलें अन हे अनसन लानाच्वनी। झी स्थिति थौं स्वयाः कन्हय्, कन्हय् स्वयाः कंस बांलाये माल। जस्तो झी अवस्था न्हापा स्वयाः आः ला झी प्रजातन्त्र वयाः अझ च्वये लात, कम से कम नवायेगु झीके दत। व स्वयाः लोकतन्त्र भचा अप्वः झीके अधिकार त वल। थ्व ला माल नि, बिस्तार मनूतय्‌त चाहिँ आवश्यकता, मनूतय्‌गु चाहना त व्यापक जुजुं वइ। च्वसाखय् नं व चिज वये माल। झीगु व्यापकताखय्, झीगु सोचखय् नं व चिज वये माल। न्ह्याबलें झी खालि स्वनिगलय् दुनेगु च्वनाच्वने, झी न्ह्याबलें सफू छगू पिकाना च्वनाच्वने, न्ह्याबलें झी छथाय् च्वने माल। झी ला अनं पिहां वने माल। झी ला येँ चाहिँ बागमती, बागमती, नेपाल, नेपाल, विदेश, विदेश, अन्तरिक्ष तक झीगु अज्याःगु तह तह वने फय्के माल। हजुर। आः थुगु थ्व सृजना अभियान समाज चाहिँ गुकथं पलिस्था जूगु खः ले? थ्व झीसं यानागु थ्व कला, साहित्य, संगीत, कला धकाः थ्व चित्रकला जुल, अले संगीत म्ये, अले साहित्य थ्व लेखन। थ्व चिज फुक्कं चाहिँ वाङ्मय, साहित्यया वाङ्मयया हे विधा खः। गुम्हेसिनं चित्रया माध्यमं थ्व भावना व्यक्त याइ, गुम्हेसिनं च्वयाः थ्व भावना व्यक्त याइ, अले संगीत म्ये व नं थ्व भावना व्यक्त याइगु तरिका खः। अय्‌जुयाः थ्व चिज चाहिँ छगू हे चिज खः। थ्व चिज आः संगीतकारं साहित्य मब्वनेगु, साहित्यकारं संगीत मन्यनेगु, संगीतकारं कलायात ध्यान मब्यू, मजुइ मजिल। व ला स्वंगू छगू हे चिजयागु खः। गुम्हसिनं खालि कलाया लँपु ज्वन, गुम्हसिनं म्ये हालेगु संगीतया लँपु ज्वन, गुम्हसिनं च्वसाया लँपु ज्वन। अय्‌जूगुलिं फरक जूसां थ्व छगू हे खः धकाः व छथाय् च्वनेमाः धइगु छगू तातुना तयाः चाहिँ पलिस्था जू। हजुर। अले झीसं आःया चाहिँ साहित्ययात भचा अप्वः ध्यान बियाच्वनागु दु। झी संगीतकार, कलाकारपाखें स्वापू भचा कम। आः गुलि यक्वपिं छुसा साहित्यपाखे तापाः जूगुलिं अले उलि इमिसं चाहिँ ध्यान नं बियाच्वंगु मदुनि। तर झीसं चाहिँ व नं यानाच्वना। अय्‌जूगुलिं दच्छिया छकः व चियापान ज्याझ्वः, तुचा ज्याझ्वः धकाः व मोहनी व स्वन्तिया दथुइ छगू यानाच्वना, दँय् छकः छकः। हजुर। साहित्य, संगीत, कलायापिं च्वसा न्ह्याकीपिं व्यक्तित छगू कम से कम उमि दथुइ छगू स्वापू दयेमाल, नापलायेगु, खँ ल्हायेगु, संवाद जुइमाल धकाः व तातुना तयाः यानाच्वनागु दु झीसं। हजुर, थ्व थीथी विधापिनि छथाय् तयाः स्वापू दयेकेगु बाहेक नं थ्व सृजना अभियान समाज। समाजं चाहिँ मेगु छु ज्या यानाच्वंगु दु ले? थ्व छगू ला मेगु झीसं सफू पिकायेगु ला, अले सफूयात छगू चर्चा परिचर्चा दुवाला। सफूके झन्डा समीक्षा समालोचना दु। सफू ला पिहां वल, गुलि मनूतय्‌थाय् मथ्यंगु नं दु, अथवा मनूतय्‌सं मस्याच्वंगु नं दु। झी छगू प्रकारं सफू पिहां वल धकाः छगू मिडियाखने वयेमाल नि। नत्र अन ख्वपय् पिकाःगु सफू किपू याःपिन्सं मसी फु, किपू पिहां वःगु सफू पनौती याःपिन्सं मसी फु। तर व सफू पिहां धकाः कार्यक्रम जुल धाःसा व कार्यक्रम थें टिभीया माध्यमं प्रसार जुइबलय्, समाचारया माध्यमं प्रसार जुइबलय्, मला, अनलाइनया माध्यमं प्रसार जुइबलय्, कार्यक्रमया माध्यमं प्रसार जुइबलय् कम से कम अनसं थुइ नि, ए सफू पिदंगु दु, अले व सफू ब्वने चाहे जूपिन्सं स्वापू दइ, थ्व ला अन थ्यंकेगु माध्यम खने। व छगू नं यानाच्वनागु दु। अले मेगु छगू सफू पिदनया विमोचन, पितब्वज्या नाप नापं व सफूया परिचर्चा, दुवाला ज्याझ्वः। व यायेबलय् कम से कम सफूके मगाः मचाः बांलाःगु विशेषता खँ कनेगु जुइ। जस्तो भचा न्ह्यः झीसं चाहिँ थ्व सुनलाल भुजुया एकमुठी माटो, अले चाहिँ थ्व एकदम धाख्वाःया चाहिँ मिसा पासा सफू, थथे मेमेगु सफू झीसं चाहिँ उत परिचर्चा दुवाला ज्याझ्वः याना कम्ति नं व सफूया चर्चा जुइमाल। अले मेगु छगू कारण छु धाःसा झीसं थ्व कार्यक्रम यायेबलय्, ज्याझ्वः यायेबलय् नेवाः सञ्चारया दुने जक च्वना मगात। झी उकियां पिनेयागु नेपाली माध्यम, अंग्रेजी माध्यमया माध्यमं नं सञ्चार झी वनेमाल। गुलि नेवाःत चाहिँ नेवाः भाषां जक इमिसं चाहिँ स्वइ मखु, इमिसं नेपाली माध्यमं नं स्वइ, हिन्दी, अंग्रेजी माध्यमं नं स्वइ। व माध्यमया मिडियाखने झी वनेमाल। व मेगु माध्यमं वनेत चाहिँ झीसं नेपाल भाषां च्वःपति चिबाखं, बाखं न्ह्यागु नं साहित्य दु। उकियात चाहिँ मेगु भाषां अनुवाद याना वनेगु ला कि गथे याना वनेगु जुल? छगू अनुवाद ला, छगू अनुवाद नं वनेमाःगु दु, व ला खः। अनुवाद स्वयाः मेगु भाषा जस्तो झी नेवाःतय् नेपाल न्यंक नेवाःत दु। तर पिने च्वंपिं नेवाःतय्‌सं नेवाः भाय् चाहिँ मल्हानाच्वन वा मथुयाच्वन, छगू व नं अवस्था दनि। तर उमित नेवाः सफू पिदन, नेवाःतय् थें जुयाच्वन धकाः छु माध्यमं झीसं कनेगु ले? उकिया लागि झी नेवाः माध्यमं नं मगात, व ला नेपाली मिडियां वनेमाल नि। हजुर। नेपाली मिडियाखने वनेबलय् वा अंग्रेजी मिडियां वनेबलय् वा मेमेगु मिडियां वनेबलय् इमिसं ला ब्वनी नि। ए उपत्यकाय् स्वनेगु दुने ला झी नेवाः भाषां सफू पिहां वल। ए उपत्यकाय् स्वनेगु दुने ला थ्व झीगु कला संस्कृतिया बारे थ्व सफू पिदंगु खनी का। व नेपालीया माध्यमं ला ब्वनी नि। व ला ब्वनेगु जक जुल, सुचं जक कायेगु जुल। अथे त सफू पिकायेबलय् नं छगू पानाय् चाहिँ नेपाल भाषां च्वये धुंकाः मेगु पानाय् नं नेपाली अथवा अंग्रेजीं च्वये माःगु अवस्था दु कि मरु? व मरु थें मखु, तर व उकिया चाहिँ मरु धकाः धाइपिं दइ, गुलिसित व यःपिं दु, मयःपिं थःथःगु व आग्रह थःथः उकित झीसं थःगु तर्क वितर्क याये जक जुइ, व थःगु थासय् दु। आवश्यकता नं दु, अनावश्यकता नं छगू चाहिँ खः। जस्तो आवश्यकता सा गुलिसिया व निगू भाषा दिले व भाषा माध्यम थुइकेपिं जुल। तर जितः ला छगू प्रकार म्वाःनि। माःपिं नं दु, थुकिं थ्व अलग झी थःथःगु आवश्यकता अनुसार याःगु चिज खः। तर अनुवाद चाहिँ आवश्यक छाय् धाःसा आः गुलि नेवाःत हे नेवाः भाषां स्वयेमित नेपाली माध्यमं, अंग्रेजी माध्यमं वनेमाः वल। अथें तुं चाहिँ झी थःगु भाषाया साहित्य महत्त्वपूर्ण, नेवाःतय्‌त जक मखु, खँय् नेपाल, खँय्‌तय्‌त, तामाङ, राई, लिम्बू, अंग्रेजी ब्वनीपिं, जापानिज भाषा, कोरियन भाषा वा मेमेगु भाषा ब्वनीपिन्त नं थ्यंके माःगु दु नि। व ला व भाषां वनेमाल नि। इमिसं ला झी नेवाः भाषा ब्वंइ मखु। हजुर। व ला झी ला गुलि उपभाषा वने फत उलि बांलाः। व ला वनेमाःगु खः नि। अनुवाद ला आवश्यक हे खः व चाहिँ। झीसं झीगु थःगु खँ झी दुने जक तयां मगाः नि। झीसं पिने नं वनेमाल व चाहिँ। तर आः व छगू हे सफूके निगू भाषा तयेगु चाहिँ थःथःगु विचार का। व विचारय् झीसं विरोध यायेमाःगु थें मखु। हजुर। अथे त समाज व साहित्यकारपिन्त चाहिँ साहित्यिक संस्था गुलि महत्व दु, छि छम्ह सृजना अभियान छ्याञ्जेया हिसाबं लिसः बियादिसँ ले। व संस्था दय्कागु हे थुकिया लागि खः, समाजया लागि महत्व। छम्ह व्यक्ति नं छु सा, वं ला च्वल, सफू पिकाल, उइत मेगु समाज नाप ल्याः मवल, उगु ज्या च्वयेगु, अध्ययन यायेगु, च्वयेगु ज्या खः नि। तर संस्थाया ज्या धाःसा व च्वयेतःगु चिजत समाजय् थ्यंका बीगु, समाजयात मिखा चाय्का बीगु, समाजयात क्यने माल नि। छम्ह च्वमि जिं सफू च्वया पिकां धकाः जिं सफू पिकायेगु ज्या, अले जिं सफू वना यंगु ज्या ला याइ मखु छम्ह च्वमि। व खलः पुचः संस्था यायेमाःगु ज्या। संस्थां व सफूया महत्व, गुलि महत्वपूर्ण सफू, उकी छु चिज दु धकाः ला समाजयात क्यना बी माल नि। अय्जुयाः संस्थाया महत्व व का। हजुर। अथे यात समाजया निंतिं व साहित्यया निंतिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छु इनाप यानादिया ले? आखलं झीसं आःतकं चाहिँ छिं गुलि न्यनादिल, जिं गुलि धया, थ्व हे चिज खः नि। थुलिखे जक झीसं भचा चिन्तन याये फत धाःसा व हे चिज तःधंगु खः नि। झीसं जस्तो आः थथे यायेमाः, अथे यायेमाः धकाः सुइत आदेश बी, उजं बी, सल्लाह बी मज्यू। व ला थःथःम्हं वाःचाः कायेमाःगु चिज खः नि। कि झीसं थःगु भाषा लागि, थःगु जातिया लागि छु यानाच्वना ले? गुलि तक याये फु, उलि तक यानाच्वना। याना मच्वनागु दुसा याये माल। थ्व ला थःम्हं वाःचाः कायेमाःगु चिज खः। झीसं सुइतं चाहिँ थथे मयाः, अथे मयाः धायेगु खँ मखु। केवल झीसं खलः पुचःयात भचा आलोचना यायेमाःगु छु सा, व ला झीगु संस्था खः नि। झीसं दय्कातःगु संस्था। अय्जुयाः सरकार नं झीसं भोट बियातःगु संस्था। अय्जुयाः सरकारया आलोचना यायेमाःगु, सरकारया विरोध यायेमाःगु, व कारण खः नि। कि झीसं दय्कातःगु सरकार, झीसं कर पुलातःगु सरकारं मयात धकाः धायेमाःगु चिज। तर छम्ह व्यक्तिया चिज खँ व मखु। हजुर। अथे आः थ्व झ्वलय् हाकनं छपु बाखं न्यंकादिसँ ले। अन छपु चाहिँ लँपु धइगु बाखं न्यंके। लँ ताहाक, गपाय्‌हाक ताः धकाः धाये थाकु। यानंनिसें थीथी मनूत थीथी कथंया सवारी साधन वनाच्वन, वयाच्वन। गबलें सुनसान लँ वइसा गबलें मुंम्ह मनूतय् दथुइ पलाः हे छि थाकुइ। जि वनाच्वना। छगू दुवातय् थ्यनेवं गनं गामं कुहां वःपिं निम्ह प्यम्ह मनूया पुचः नापलात। उमिसं ब्वहलय् प्व छप्व छप्व पा छायातःगु दु। जिं उमिके न्यना, गन वनेत्यनागु? पुचः मुना। जिपिं खाडी मुलुकय् ज्या माः वनेत्यनागु, उमिसं धाल। भचा लिपा डिग्रीया दसिपौ ज्वनावःम्ह ल्याय्म्ह नापलात। जिं वयाके नं न्यना, गन वनेगु? अमेरिका नं जुइ फु, अस्ट्रेलिया नं जुइ फु, वं धाल। अथे हे जिं व हे लँय् मेपिं नं उमि हे ल्यूल्यू वनाच्वंगु खना। ववं जि मू लँय् थ्यन। उबलय् छम्ह सांसद नापलात। छगू पार्टीया समानुपातिक कोटाय् लाःम्ह। जिं ज्वजलपा यानाः वयाके नं न्यना, गन झायेत्यना? वं धाल, एसईईया जाँच बी वनेत्यना, प्राइभेटय् ब्वनागु। व वनेवं जि लँय् याकःचा जुल। थबलय् हे द्यः खिउँल, लँय् जि गन थ्यन धयागु हे मसिल। हजुर। आः छिगु कथं चाहिँ थ्व बाखनं छु शिक्षा बीत्यंगु दु ले? आः थ्व लँपु धकाः चाहिँ झी सांसद जुयाच्वंम्ह मनू नं नकतिनि एसएलसी जाँच बी वनाच्वन। तर छम्ह डिग्री दुम्ह मनूत अमेरिका वनाच्वन, ज्या याःम्ह मनूत खाडी वनाच्वन। थन सही व्यक्तियात चाहिँ थासय् मतः धइगु क्यनेत्यनागु। हजुर। नत्र छम्ह सांसद स्वयां व्यक्तित समानुपातिक दःम्हसित सांसद यायेगु मखु। उइके व क्षमता मदुनि, उति ब्वनाच्वंम्ह तिनि। झीथाय् ब्वनाच्वंपिं डिग्रीवालात दु चाहिँ ज्या माः वन पिने। नीति निर्माणया तहलय् थ्यनेमाःपिं स्यःपिं स्यूपिं मत धइगु थ्व विसंगतित क्यनागु। हजुर। झीगु लँपु गलत लँपु लात झी। हजुर। आः थ्व खँल्हाबल्हाया झ्वलय् बाया वनेगु ई नं जुइ धुंकल। हजुर। दकलय् लिपा स्वकुमि भाजु मय्जुपिन्त छुं धयादी ला कि? दक्वसित धयागु, झीसं गुलि तक खँ धयाच्वना खः, उकी झीगु फुक्कसियागु च्यूताः दयेमाल। हजुर। झीसं थःपिन्सं हे च्यूताः मतःसा मेपिन्सं च्यूताः तइ मखु। थ्व झीसं वाःचाः कायेमाःगु खः। थुलि जक खः। आः थ्व यक्व चिज झीसं चाहिँ स्वकुमिपिन्त, ब्वनीपिन्त धायेसा व्यक्ति मनूतय्के थःके छगू चेतना ब्वलनेमाः। उकिया लागि झीसं सफू स्वये माल ला, सुनापं सहलह याये माल ला, सुनापं खँ ल्हाये माल ला, सुं थुइके माल ला, व ला माल नि। झी थः च्वनागु समाजया प्रति झी सक्रिय व जागरुक जुइमाः। हजुर। ज्याझ्वलय् झायादिल, ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय्। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्जुपिं, थौं छिकपिन्सं न्यना हे दिल, छम्ह बाखं च्वमि नापं समालोचक, समीक्षकयागु सः, वय्कःयागु सः छिकपिन्त गथे ताल? नापं साहित्ययात माया यायेगु धइगु हे भाषायात माया यायेगु खः। उकिं साहित्यिक सफू न्यानादिसँ, ब्वनादिसँ व साहित्य दुसुनाच्वंगु खँ नं लुइकादिसँ धासें थौंयागु ब्वय् थुलि हे। हाकनं मेगु वाय् मेम्ह हनेबहःम्ह पाहांया नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। मेगु वाः तकया निंतिं जितः नं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।